तुझे बाहुन में चूड़न जी मौसम होजे, तुझे पेरन में छेरन जी छमछम होजे, दूर तोखा क़यामत ताईं गम होजे, मुझे राहुन में कंडा विछाए न तूं, मुखे जुल्फन जो कैदी बणाए न तूं, छत मां तारीख़ जो वर्क बणजी वञा ऐं सदिन ताईं लिखबो ऐं पढ़बो रहां, कर्ज़ तुंहिंजो बि मूं ते वॾो आ मगर छत धरतीअ जो थोरो मां लाहे वठां, मां बुखारी भिटाई बचाए वठां, सिंध जी हर सचाई बचाए वठां, ईअं न लोई लॼाए बचाए वठां, तुझे सॾड़नि ते सजनी सदाईं वरियुसि, तुझे हर दर्द में तोसां शामिल रहियुसि, हाणे मूंखे ॾुखायल वतन तो सॾे, लाश कंहिंजो पिरीं बे कफन तो सॾे, मूंखे थर जो थकायल बदन तो सॾे, मूंखे कैदी हथनि सां अमुन तो सॾे, छत दोदे जी धरती बचाए वठां, होशू हेमूअ जी हस्ती बचाए वठां, उन खां पोइ जे वरियुसि तुझे दर पिरीं, तुझे नेणनि ते वेही पो ॻाल्हियूं कबियूं, तुझे ज़ुल्फनि खे वेही पो सहलाइबो, तोखे तुंहिंजे ई ॻाल्हियुनि में बहलाइबो, तोखे तुंहिंजे ई ॻाल्हियुनि में